लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। जय जोहार, स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग ईश्वरी। अउ अब बेला हे अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के तीसर दिन प्रश्नकाल म अफसर मन ल पड़िस भारी। रायपुर के एक्सप्रेसवे म गड़बड़ी के मामला म दोषी पाए गए छह अफसर मन के मंत्री ताम्रध्वज साहू ह एक संग निलंबन के करिस घोषणा। विधानसभा म उठिस पंचायत म भ्रष्टाचार के मामला, मंत्री टीएस सिंहदेव दिहिस तत्काल निलंबित करे के निर्देश। गृह मंत्री ताम्रध्वज साहू अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे के खिलाफ विशेषाधिकार हनन के प्रस्ताव दिहिस विपक्ष। विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत कहिस, प्रस्ताव हवय विचाराधीन। बेमौसम बरसात के बाद आइस राहत भरे खबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल फसल क्षति के आंकलन करे बर कलेक्टर मन ल दिहिस निर्देश। प्रभावित किसान मन ल देहे जाही आर्थिक सहायता। विधानसभा म गरमाइस बिलाईगढ़ के मालती बंजारे हत्याकांड के मुद्दा। हत्या के मामला म छह एसआईटी के गठन म विधानसभा म होइस हंगामा। गृह मंत्री बोलिस, बीजेपी गठित करे रहिस चार एसआईटी। रायपुर के महावीर नगर म चलत रहिस अंतर्राज्यीय सेक्स रैकेट। पुलिस ह आधा रात के दबिश देके करिस खुलासा, गिरफ्तार करे गए तीनों लड़की शहडोल, बिलासपुर अउ रायपुर के हे रहइया। धान मुद्दा म मंत्री शिव डहरिया के टिप्पणी ले विपक्ष होइस आहत। सदन म अजय चंद्राकर करिस ऐलान, सत्र भर मंत्री शिव डहरिया के करबो बहिष्कार, न करन सवाल, न करन बात। कांकेर जिला के कोयलीबेड़ा विकासखंड के ग्राम मिचबेड़ा म पुलिस अउ नक्सली मन के बीच होए मुठभेड़ म नक्सली मन के कैंप होइस ध्वस्त, दू बंदूक सहित अन्य सामान बरामद।